ॐ श्रीगङ्गाष्टोत्तरशतनामावली ॐ श्रीगङ्गायै नमः ॐ श्रीमहादेव्यै नमः ॐ श्रीकर्यै नमः ॐ श्रीपरिग्रहाय नमः ॐ श्रीगौतम्यै नमः ॐ श्रीभवान्यै नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीजयान्विताय नमः ॐ श्री शङ्कर्यै नमः ॐ श्री शिवायै नमः ॐ श्रीधुरन्धराय नमः ॐ श्री दुर्गायै नमः ॐ श्रीपदाम्बोजाय नमः ॐ श्रीमत्त्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ श्रीकाल्यै नमः ॐ श्रीपदाय नमः ॐ श्रीमन्दिराय नमः ॐ श्रीचक्रधारिण्यै नमः ॐ श्रीमद्बालाय नमः ॐ ॐपरमेश्वर्यै नमः ॐ श्रीचक्रराजनीयायै नमः ॐ श्रीकर्णाय नमः ॐ ीपतिव्रताय नमः ॐ श्रीमदनन्तफलदाय नमः ॐ श्रीबीजाय नमः ॐ श्रीकरावच्चाय नमः ॐ श्रीजयायै नमः ॐ श्रीविराजिताय नमः ॐ श्रीमूलाय नमः ॐ श्रीमद्भूमज्जमायै नमः ॐ ीवसुन्धराय नमः ॐ श्रीतोयायै नमः ॐ श्रीमुखाय नमः ॐ श्रीनिकेतनाय नमः ॐ श्रीविलासिन्यै नमः ॐ श्रीभ्रूयुग्मायै नमः ॐ श्रीमदम्बायै नमः ॐ श्री सिंहासनस्थिताय नमः ॐ ीजङ्गायै नमः ॐ श्री भगायै नमः ॐ श्री मत्कटिचक्रराजिन्यै नमः ॐ श्रीमज्जमायै नमः ॐ श्रीविशालाक्षमः ॐविद्यायै नमः ॐ श्रीपराय नमः ॐ श्री श्रियै नमः ॐ ीमानिन्यै नमः ॐ श्रीकरब्जाय नमः ॐ श्रीमत्सिंहासनेश्वर्यै नमः ॐ श्रवक्षाय नमः ॐ श्रीपरिज्ञानाय नमः ॐ श्री जटाय नमः ॐ स्मिताननाय नमः ॐ श्रीमदागमसंवेद्यायै नमः ॐ श्री नमः ॐ श्रीशिवजटापूपनिवासिन्यै नमः ॐ श्रीभद्रासनमजस्थायै नमः ॐ श्रीकराचितायै नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमच्चित्राम्बरधराय नमः ॐ श्रीमच्चै नमः ॐ श्रीमदापगायै नमः ॐ श्रीमदम्बिकायै नमः ॐ श्रीगुणाय नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमदलकायै नमः ॐ श्रीकुचद्वयाय नमः ॐ श्री दन्ताय नमः ॐ श्रीकवचाय नमः ॐ श्री काञ्चनपुष्पाय नमः ॐ श्रीनासिकाय नमः ॐ श्रीमनोहराय नमः ॐ श्रीविग्रहाय नमः ॐ विशेषायै नमः ॐ श्राय नमः ॐ ीधर्मात्मजाय नमः ॐ श्रीनारायणपदाब्जमकरन्दाय नमः ॐ श्रीगौतमाघसंहत्रे नमः ॐ श्रीभूनीलादिसंस्तुतायै नमः ॐ श्रीमहानासाय नमः ॐ श्रीनेत्राय नमः ॐ श्रीमनोरथायै नमः ॐ ीनाम्यै नमः ॐ श्रीमहादीप्तायै नमः ॐ श्रीबलायै नमः ॐ श्री नमः ॐ श्रीभूषणाय नमः ॐ श्री नमः ॐ श्रीदिव्यामृतवाहिन्यै नमः ॐ श्रीमुनिसतीवृन्दसेवितामलपादुकायै नमः ॐ श्रीसुरबृन्दवत्सत्कुचायै नमः ॐ श्री तरङ्गिण्यै नमः ॐ श्री गोहच्चापापौगहारिण्यै नमः ॐ श्री मरन्दायै नमः ॐ श्री श्रीहच्चौगनिवारिण्यै नमः ॐ श्री गौतमतपोयोगदायै नमः ॐ श्री कञ्चुकदारिण्यै नमः ॐ श्री श्रीमन्त्रफलदायै नमः ॐ श्री गिरिवरात्मजायै नमः ॐ श्री अद्भुतचरित्राय नमः ॐ श्री श्रीवत्सङ्कितवक्षस्यै नमः ॐ श्री केचर्यै नमः ॐ श्री भूषणभूषितायै नमः ॐ श्री श्रीपण्डितसम्पूज्याय नमः ॐ श्री आगममहानज्ज्ञै नमः ॐ वसिष्ठमुनिखिलस्सप्तदासागरान्विताय नमः ॐ गोदावरी महानाज्जै नमः ॐ श्री गोदावर्यै नमः ॐ श्रीमत्पसङ्गमपायै नमः ॐ महानाज्जै नमः